आइल बने टाइट रही एकदम। अब पूरा खाली टाइट रही। ये बात है में टाइट रही। बड़ होने मार औरत को हत्या कैसे हमारे चंपो जवानी तर पिसजिया परे रोजाना दिया दिया से जवानी तर पिसजिया परे रोजाना दिया से आजा हे राजा जी पिया लुधियाना से आजा काहे तोर पी तो हरा बिना खजाना पिया लुधियाना से आजा तो हरा बिना खजाना पिया लुधियाना से आजा आई मौसी जी के तरफ से डॉक्टर वी के शर्मा के भगिना के तरफ से चारों मामा के तरफ से बहुत बहुत रुपया देहनी 5000 रुपया देहनी रौरा भगवान ले ले एगो नोटिस आइल बा। अभ्यास जी एगो चिट्ठी आइल बा रौरा खातिर। चिट्ठी है कोई हां हेने देखी तो नहीं सामने से चिट्ठी बा। हां यहाँ के दीदिया के तरफ से कौन नोटिस आइल बहु आइली ना चिट्ठी ले ला बेटा। आई हमारा डॉक्टर राजीव शर्मा जी के औरत के तरफ से सीमा देवी की तरफ से 5 रुपया का पुरस्कार बा। हां जी इस तरह के जय जयकार बा भगवान से विनती रही शुभकामना खातिर। आई हमारा अनिल जी के तरफ से 5 रुपया का पुरस्कार बा। इस तरह के जय जयकार बा बबुआ उठा टिंडा हो जा एने चली 18 खा औरत कहत है कैसे तो पानी जवानी के हाय हाय अरे नई के तो हरा पानी जवानी के तो हरा पानी जवानी के नई के तारा भाग में काहे तो आग लागताए राजा आग लागताए राजा जवानी के दो लागताए राजा जवानी के दो आई हमारा परम आदरणीय बाबा जी की तरफ से 5 रुपया का पुरस्कार आई। इस तरह के जय जयकार बा। ए राजा जी बाबा तब तहारा आयो ईसन को तो ही ना हम देखनी हमर दाना पिया लुधियाना से आ जाना आयो ईसन को तो ही ना हम देखनी हमर दाना पिया लुधियाना से आ जाना पिया लुधियाना से आ जाना खजाना पिया लुधियाना से आ जाना
डॉक्टर साहब राजीव शर्मा जी की तरफ से बड़ी रुपया का पुरस्कार बा। डॉक्टर प्रमोद जी बेलवनिया निवासी आई डॉक्टर साहब की तरफ से बड़ी रुपया का पुरस्कार बा। ग्रामीण पुलिस ईसुआपुर आई हुआ की तरफ से बड़ी रुपया का पुरस्कार बा। ये श्रद्धा के जय जयकार बा। ए मास्टर औरतिया को हतिया तो ताहारा तो बाटे राजा पैसा के ताहारा तो बाटे राजा पैसा के ताहारा तो बाटे राजा पैसा के भूख हो तो निकल जाई जमानी तो बिना कोई बस काहे ए राजा जी जी हाँ ये बात हो टाइट रही एकदम रोजे पर रात कटा देवे तो बा ताहरा ऐसा तो ही ना हम देखनी हमर दाना पिया लुधियाना से जाना ताहरा ऐसा न तो ही ना हम देखनी हमर दाना पिया लुधियाना से आजा पिया लुधियाना से आजा तोर पी ताहरा बिना खजाना पिया लुधियाना से आजा लास्ट एगो संगीत के बाद भैया से गाना बजाना वाह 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 बोले